गाने ना सुनल रहनी है जैसे नहीं पवन सिंह एवरी होली का सॉन्ग लेकर आयल बन। तो चलिए जाना जाऊ कौन सॉन्ग ह का कहले बना उस सॉन्ग में जौन पवन सिंह के साली बारी उ कहत तारी की रंग खेली बाकी हेली ना दुआरी जीजाजी बुझी साली के ना माल सरकारी जीजाजी। अरे ये जीजाजी तो सुनी जौन बोल बा टाइटल बा वो बा लहंगवा रंगम। बहुत ही सुंदर टाइटल बा और होली में तहलका मचावे वाला सॉन्ग बा। तो चल जानल जाओ। एक बाद पवन सिंह का बोलता ना, एक बाद हमें के पावर स्टार पवन भैया का कहता ना कि हर साल याद साली रखबू असो के होलिया आगे वाला हंगवा रंगम पिछावा से चोलिया। जौन पवन भैया के साली बारी उ का कहतरी के बाटे चोक पिचकारी रंगदारी कर देबा बरियारी कर देबा एहो गद्दारी कर देबा। पवन भैया का कहता ना इतना सुनला के बाद वो कहता ना कि ढेरे दिन से रखले बानी साली हो सबर कके एहो कभर कके आ तुहू तो कहीं माजा लेते बारू से ते अपन लभर कके। जौन पवन भैया के साली बारी उ का कहतरी कि जानी यारवा तो चल जाई गोली आए ए चीजा। एक बार जौन पवन भैया के साली बारी उ का कहतरी कि हमार सौसे शरीर पवन पाला कर देबा आंसू प्रियांशु से जाके हाला कर देबा। तो गाइस साली जी के इतना बात सुनला के बाद हमें के पवन भैया का कहता ना कि साली हो कुछ हो न जाने कोई ते पानी पानी हुई आ रंगवा डलाई जब भीतरी पवित्र जवानी हुई। सॉन्ग पे एक के बाद एक होली के सॉन्ग सुपर डुपर हिट ब्लॉक मास्टर आवता। कभी पवन भैया के तो कभी खेसारी भैया के कभी विजय भैया के तो बहुत ही सुपर डुपर हिट है भी पवन भैया के सॉन्ग आयल बा जौन की 3 नंबर ट्रेन पर अभी चलता ट्रेन करता और अभी 2 दिन भइल आयल हुए और 2 दिन में ही 4 मिलियन क्रॉस कर चुकल बा। 3 नंबर ट्रेन पर चल रहा बा। गाइस अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कर लो शेयर कर लो चैनल के सब्सक्राइब कर लो और ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर लो ताकि आप सभी खाते हमेशा नए वीडियो लावत ही।